इहाँ के रात हे भरे चंदैनी, सोनहा इहाँ बिहान हे। अन्न के सम्मान के, मनखे के आत्मसम्मान के, अउ हमर भांचा राम के। मोर छइयां भुइयां फिल्म म दिखे रहिस हे 26 साल पहले, आज फिर से वो एक। एमा आप ला ग्रेसी तिवारी नवा हीरोइन हे, दीक्षा साहू नवा हीरोइन, एकदम नवा हीरोइन आत हे। मैं सारंगढ़, रायगढ़, चांपा, जांजगीर, एला अपन फिल्म जो अवैया हे, नवा पिक्चर मोर भुइयां, एकर बर मैं प्रचार करे बर आए हूँ। अगर तुमन चाहत हा कि जनपक्षधर मीडिया मजबूत होए, त ओला तुमन ला अपन तरफ से सहयोग करे पड़ही। महीना म मिनिमम 10 रुपया, जतका बाकी तुम्हर इच्छा हो, ओतका तुमन ए बगल में जो क्यूआर कोड दिखाई पड़त हे, तेमा डाल सकत हा। यही पैसा म सीजी बॉक्स के कामकाज चलथे। सीजी बॉक्स चैनल के जगह-जगह चर्चा हे, तुमन सब लगातार देखत हा, लेकिन जेन अनुपात म व्यू आथे, सब्सक्राइबर नहीं आथे भाई। बोले बिना तुमन करबो नहीं करा, तेकर सेती हमला कहे परथे। त जल्दी-जल्दी खबर ला देखे के पहली सीजी बॉक्स चैनल के तरी म बटन सब्सक्राइब के, तेला दबा दो और लाइक बटन ठोक दिया। नमस्कार, आप देखत सीजी बॉक्स, मैं हूं कशिश जांगड़े। आज हमन सारंगढ़ में मौजूद हन और सारंगढ़ में एक फिल्म के हस्ती पहुंचे हुए हे, जेला उदय भैया के नाम से हमन जानथन, जो मोर छइयां भुइयां फिल्म म दिखे रहिस हे 26 साल पहले। आज फिर से वो एक मूवी लेके आए हे भैया ह। आज ओकर प्रमोशन के लिए सारंगढ़ पहुंचे हुए हे। सारंगढ़ के पान पलगी के धरती म आपके स्वागत हे सारंगढ़ में भैया। और कैसे मकसद से सारंगढ़ आज आए हे, पूरा बता हमन ला। स्वागत हे आपके। जय जोहार, आप ला जय जोहार संगवारी हो सबला मोर तरफ से राम राम। बहुत दिन बाद आप मन से भेंट होवत हे। मैं सारंगढ़, रायगढ़, चांपा, जांजगीर, एला अपन फिल्म जो अवैया हे, नवा पिक्चर मोर भुइयां, एकर बर मैं प्रचार करे बर आए हूँ। ये मोर नवा पिक्चर आत हे और बहुत अच्छा पिक्चर हे, बहुत अच्छा संगीत प्रधान पिक्चर हे। फिल्म में एक्शन बहुत अच्छा हे, हीरोइन मन भी बहुत अच्छा काम करे हे। फिल्म बहुत अच्छा परिदृश्य में बने हे, एआई टेक्नोलॉजी के उपयोग होए हे फर्स्ट टाइम पिक्चर में। एक बड़े कैनवास के पिक्चर हे भुइयां, तो आप मन ला बहुत पसंद आही। तेकर बर मैं प्रचार करे बर जगह-जगह घूमत हूँ। भैया, एक आध ठो डायलॉग हो जाए मूवी के, जो भुइयां के हे, छोटे से। भुइयां के एक ठन डायलॉग बहुत जोरदार हे, चलही ए डायलॉग हा कि मोला ए बात से कोई मतलब नहीं हे कि ते यहाँ शराब के फैक्ट्री लगावत हस। ए नेता, तैं ए बात ला जान ले कि ए धरती हे हमर किसान के, अन्न के सम्मान के, मनखे के आत्मसम्मान के, अउ हमर भांचा राम के। और तमाम ये जो कलाकार हे फिल्म सिटी के जो मौजूद हे मन, आपके का नाम हे? सावन। का रोल करे हे फिल्म में? मैं हा पटवारी बने हंव पिक्चर में। हाँ। ए सुभाष पटवारी के मोर पात्र हे। हाँ। आप भैया? मोर नाम हे संतोष शेखर सोनी। अब मैं वो शेखर सोनी जी के बड़े भाई के रोल करे हंव, प्लस कॉमेडियन हंव। ये गाना में एक ठन गाना घलो गाए हंव, ये पिक्चर में एक ठो गाना भी गाए हंव, जेन थीम सॉन्ग हे, टाइटल सॉन्ग हे। काय गाना, गाना का बता थोड़ा। वो गाना हे, इहाँ के रात हे भरे चंदैनी, सोनहा इहाँ बिहान हे, ये भुइयां महान हे, हमर भगवान हे। बहुत अच्छा गाना लिखे गए हे। ये गाना ला मोर छोटे बहिनी पूर्णिमा सोनी ये लिखे हे। और एक गाना मोर ऊपर फिल्माए गए हे, जेन गाना ला भैया लिखे हे, शेखर सोनी जी, निर्माता निर्देशक महोदय जी, वो हे सब टेंशन के एकेच हल, अल्कोहल ममा अल्कोहल। शानदार आप गाना गाए भैया। तो ये फिल्म जो है, बहुत दिन के बाद आपके वापसी हुई भैया, का कहना है आपके? वैसे तो मैं मोर छइयां भुइयां के तुरंत बाद अंगना पिक्चर करे रहे हूँ। हाँ। मोर संग चल मितवा, कंगला होगे मालामाल, मया म फूल मया में कांटा, छत्तीसगढ़ महतारी, बहुत अकन पिक्चर करे रहे हूँ। फिर 8-10 साल मैं अपन डॉक्यूमेंट्री फिल्म के प्रोजेक्ट में बिजी रहे हूँ, काबर कि मैं फिल्म मेकर हूँ। हाँ। वन्य प्राणी पे फिल्म बनात हूँ, एग्रीकल्चर में फिल्म बनात हूँ, तो मोर कामेच हे। तो ओमा बिजी रहे हूँ। और सिनेमा भी वो टाइम नहीं चलत रहिस। फिर मोला मोर संगवारी मन बोलिस कि भैया तैं वापसी कर, तैं काम कर, तैं काम कर। तो मैं ओमन से बहुत मोला फोर्स करिस, तब मैं फिर खलिहान पिक्चर ला बनायो। और खलिहान ला अवार्ड तो मिले, पर चल नहीं पाइस वो पिक्चर, काबर कि ओकर कमर्शियल वैल्यू अतका नहीं रहिस। तो मैं सोचो यार, ए बार बहुत अच्छा पिक्चर बनाना है कि एकेच बार में पब्लिक ला वो पिक्चर मतलब पसंद आ जाए और पब्लिक ओला सुपरहिट कर दे, ऐसे टाइप के पिक्चर मोला लेके आना है। तो फिर भुइयां हमन लेके आन, और भुइयां जो है 26 जून या 3 जुलाई के लगे के संभावना है। संभावना। तो ये पिक्चर जो है बहुत जल्दी आप मन के बीच में आवत है और आप मन ला बहुत पसंद आही, ये मोर गारंटी है। एम विशेष आकर्षण का का होही फिल्म में जो बनाए हे अभी आप मन ओमा? फिल्म के विशेष आकर्षण है, छत्तीसगढ़ी सिनेमा में हवाई जहाज के दर्शन आज तक नहीं होए हे, तो हमर पिक्चर में बहुत अच्छा अच्छा हवाई जहाज दिखही आप मन ला। मोर बड़े भाई के एयरक्राफ्ट के बिजनेस है। एमा आप ला ग्रेसी तिवारी नवा हीरोइन है, दीक्षा साहू नवा हीरोइन, एकदम नवा हीरोइन आत है। और ग्रेसी तिवारी मतलब छत्तीसगढ़ी सिनेमा में फर्स्ट स्विमिंग सूट के शॉट है, ग्रेसी तिवारी दे है। छत्तीसगढ़ी सिनेमा में फर्स्ट टाइम टाइगर नजर आथे, शेर, भालू, चीता, हाथी, ये सब सीन आप मन ला नजर आही। काबर लइका मन ला भी पसंद आही पिक्चर, एकदम सर्कस के सीन है पिक्चर के अंदर में। का रोल करे हे भैया फिल्म में आप मन? मैं फिल्म में फॉरेस्ट रेंजर रघुवीर प्रताप के रोल करे हों, जेन ह जंगल बचाए बर काम करथे। अउ एमा बहुत अकन है, पूरन किरी है, लक्ष्मण पटेल है, अउ एसएसडी बड़गैया है, रोशन पटेल है, अमर तिवारी है, है ना, उमेश मानिकपुरी है, खोम सिन्हा है, सब झन काम करे है, बहुत अच्छा काम करे है, फिल्म बहुत अच्छा बने है। एमा गाना बहुत अच्छा है, संगीत एक नंबर है, सुनील सोनी, कंचन जोशी गाए है। हर इंसान बोलथे कि सिनेमा हॉल में जाए के बाद ओला संगीत अच्छा मिलना चाहिए, ओला कॉमेडी अच्छा मिलना चाहिए, ओला फाइट और एक्शन अच्छा मिलना चाहिए, और ओला संपादन, कलर और साउंड इफेक्ट अच्छा मिलना चाहिए। तो भुइयां में वो सब चीज के ध्यान रखे गए। मतलब आप मन ला एक परफेक्ट मूवी देखे बर मिलही भुइयां।